जय जोहार संगवारी हो। आज हमन खेत घूमे ला हन संगवारी हो। हमर खेत में पानी पलत हे कि नहीं पलत हे देखे ला। मोर पति देव ह मुही फोड़त हे, ए खेत में पानी आही करके। ए वाला खेत ह भरा गे हे, आप मन ला दिखत होही ना संगवारी हो। दे। ते का बूता करत हस जी? बाजार जात हूँ। संगवारी हो, ये ह मुही फोड़त हे, मैं हा दिखात हूँ ना, ये दे। वो डोली के पानी आही, ऐसे करके हमन है ना, एकला फोड़त हन। का केस पति देव? संगवारी हो मोर करत तो हे जी। संगवारी हो मोर पति देव ना मोर बूता तियारत हे। देख मोला खेत में लाथे। अउ देख ए मन ला, माटी मन ला एमे डारबे कहात हे। हाँ, डारहूँ, डारहूँ, ले ते खन तहन मैं डारहूँ। अइसने बूता करबे अबे डहान। ये देखो संगवारी हो, मोर पति देव काम ला। फोरा आगे का तो बेचारा के। चिखला हो गए। चिखला हो गए जी, मैं फोरा आगे का कहत रही हूँ। देखो कितना बड़ चिउड़ा उकाथे तेला। ले। एक घाव में ऐसे। वाह। माटी डारबो तब भइगे हमन, है ना? अब का बूता करबो जी, तेकर ले? चल न त जी, डारबो जी। खेत में आके हमन माटी डारबो। का बोबो जी? धान बोबो जी, धान। आप मन बताहू संगवारी हो कि हमन का बोबो इसके के, लेकिन हमर बोर ना सक्सेस नहीं है। सक्सेस नहीं है, पानी नहीं है ज़्यादा संगवारी हो। जितना हमन उम्मीद करे रहेन ना, उतना हमन ला नहीं मिलिस। ये वाले डोली है संगवारी हो, 3 दिन लगे हे एला पले बा। मस्त भींगे हे। मस्त भींगे हे। मस्त दिखथे, देख, पानी में गोड़ हरे। अउ मोर सोच में पड़ गे हूँ, बाकी खेत मन में पानी है, कैसे करही ऐसे के? पुरही नहीं संगवारी हो, बताहू। कमेंट करके बताओ। काबर कि बोर की स्थिति ला आप मन देख सकत हो संगवारी हो, किस प्रकार से चुरुक चुरुक देथे तेला। हाँ, अच्छा से जूम करने के थोड़ा सा चलथे ते बोर है, ओकर बाद में फेर ये बंद हो जाथे गा। एकदम टोटल बंद नहीं होय, आतेच रथे। 3 मिनट लग जाथे ना जी। 3-4 मिनट, 3 मिनट हो गई। सेकंड का थोड़ा, सेकंड। 5 मिनट, देख, 5 मिनट भी नहीं लगे, है नहीं? ये 5 मिनट चाहत रहे। अभी मुही मन ला ढीले फोड़े हूँ संगवारी हो मैं करके। वो प्लाट के डोली में जहित नहीं जहित फिर ये धान ले ओकर बाद में मैं हाँ लाई चोपी सीथों कहिके सोचत हूँ, लाई चोपी सीतना है ऐसे कहिके। अउ का धान ला सीतों कहिके सोच में पड़ गए हूँ। मैं 1010 सीथों ऐसे कहिके प्लान बनात हूँ। यदि आप मन ला अच्छा से फसल के पता होही ना, तो बताहू संगवारी हो। वही सीथों 90 दिन वाले पता करके देखूँ नहीं फिर मैं हूँ। ओकर के लिए एकदम एक अंगरी के बराबर इसे धार, पतला धार के फोड़े हो। अतना पानी है तो देख ही रहा। अबे माटी ना तो पूरा तीर के जात है। ये दे हमन दुनो परानी संगवारी हो, भिड़े हन। चिंता धर ले, बंधु खाए पिए ल छोड़ देथे। काली मड़ई में घूमे नहीं जान ऐसे कहत रहा है। ओकर पास मड़ई वाले ज़्यादा मैं व्लॉग वीडियो नहीं बना पाऊँ, मड़ई वाले सिर्फ घूमे घामे वाले ज़्यादा मजा नहीं आते, उदास से मन है। ये बोर ह देख के ना हमला बोर कर दे हे। एक दो सेकंड बस होथे ना। एक दो सेकंड नहीं हो, कम से कम 1 मिनट। 1 मिनट तो है उधर। मोला, मैं कहात हूँ, लेकिन मैं तीन ठन डोली में पूर जाए के लगथे। पानी ह ठीक हे बे। बरसात दिन में बने चलही, ठीक ठाक। तो बरसात में ऊपर वाला भी तो पानी गिरही। अभी जो हमन ला जरूरत रहिस हे, तो अभी देना रहिस ना। जितना मिल गया ओमे संतोष। लेकिन मोर मन संतुष्ट नहीं है। जितना किस्मत में रहिथे उतना मिलथे, नसीब से ज़्यादा कुछ नहीं है। समय से पहले और नसीब से अधिक, भाग्य से अधिक और समय से पहले कुछ नहीं मिलता, ऐसे कहावत है। मैं तो संतोष धन परम धन वाले हूँ, जो भी मिल गया संतोष। हमर तो सियान ही नहीं, थोड़ा सा चिंता फिकर करत रहते हैं, यही है। तो चिंता फिकर नहीं करूँ ना संगवारी हो। पैसा वाला हो गया। अतना अतना पैसा वाला हन त चिंता लगथे जी, हमर पैसा वसूल कर सकबो कि नहीं, ऐसे करके। हो जाही जी, सब वसूल हो जाही, तो टेंशन का लेथस।